खातिर कवेले जुड़ल बड़ा हम देखा तनी कि एनियो तू कैमरा घूमई है वीडियो कैमरा वालू हम हई दूल्हा के साली हेयर बैंड वाली हम हई दूल्हा के साली। अब रह दिया जाएगा तो ना काफी बा। बनवा में रोवे हरी हरी दुभिया जलावा में रोवे चलावा मछरिया बहिनी ले रोवे ले भैया हो गोलुआ भैया कैसे में करी अपन बहिनी दानवा कि कैसे में करी अपन बहिनी दानवा। तई हमनी के दीदी कहतरी कि जैसे में भैया हो लौआ में रवला जैसे में भैया हो लौआ में रवला ओइसे में कर अपन बहिनी दानवा ओइसे में कर अपन बहिनी दानवा कि बेटी ले रोवे ले पापा हो अपन पापा कैसे में करी अपन धियावा दानवा कैसे में करी अपन धियावा दानवा कि जैसे में पापा हो जंघिया बैठवला ओइसे में कर अपन धियावा दानवा कि ओइसे में कर सुंदर धियावा दानवा। तो तनिक बेहाला होखे। हाँ नाना जी के तरफ से है। देखिए अभी तो शुरू भइल बा। देखो तेरे कितना हित ना था दुल्हे राजा बगली टाइट कइले बनिया जुड़ाई बा। अच्छा हित जी के दुल्हे राजा के अच्छा मामा जी के मामा मामा हाली हाली मिली घोटावे मामा मामा हाली हाली। हाँ ठीक बा चली से ठीक कहली अपने। ना ना मुस्कुराए के बा। आज के फिल्म के हीरो रोवे बने हमनी के मेहमान जी ली जब रोवे नहीं गई तो एगो गाली मैं जनता सुनल चाहती है। चाई हला हल के पिसाई लाल मरिचाई हला हल के पिसाई आ सौरभ के गणिए पछपाई जी जी आ दुल्हा के गणिए पछपाई जी। रोवा सामने से हट जाई मर्दा आता ना पैसे हो गइल बा रोवा के पास खिका दूध के वीडियो बना होता दुल्हना कहइबा ए बबुआ बहिन छिनरे कहइबा ए बबुआ बहिन बेचवे कहइबा ए बबुआ आ मुस्की काटला से हीरो ना कहइबा ए बबुआ तू तमौगे कहइबा ए बबुआ तू लवांडा कहइबा ए ठीक गरिया नीनू एकदम साफ सुथरा बा। अरे गाड़ी अच्छा लगता ना आज के दिन तो झेले के पड़ी कसहू गाड़ी आज के दिन कसहू झेले के पड़ी। ये तो निमन निमन गरिया ना तो ऐसे बहुत बड़ गरिया
चलो ठीक बा भैया ला। आज मंच तोहरे संभाले के बका कि गायक लोग नहीं गा सकत बिना म्यूजिशियन के सब ये तनी दूल्हा कहते कुछ बोली। भैया के नाम आता ना हमारो निखिला भैया के नाम आता ना आ कुछ हरो ना लुटाओ हले शिकायत का तना नाम धर के कहले रहे लोग नु कि कुछ मोहरो ना लुटाओ हले शिकायत का तना। उनका से बेसी तो हमनी के पाहुन जी आशीर्वाद दे देलन कि गजब कई दिहलाए पाहुन आ गोलू भैया के मुहा वाला जवाला गजब कई दिहलाए पाहुन। ऐसे कहतन कि रवा सभी आ जाए मंच के भीरी। धन्यवाद। किया हो पापा कबने न गरिया जुआबा खेलनी की हमारा के हार आईनी जी। तो लड़की के भाव है कि आगे बेटी अयोध्या नगरिया जुआबा खेलनी की तोहरा के हार आईनी हो। बाकी कल होगा ठीक। कि भाग भाग बढ़ुआ लटकल जाए। मेहमान के मुंह देखो कैसे झुरा लो तुरंत 1 मिनट में। कि अरे कहाँ से आया ई साला बढ़ुआ कि अरे कहाँ से आया ई साला बढ़ुआ कि दारे ना ना रे ना रे ना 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 रे ना रे नारा ना रे नारा। हाँ हाँ म्यूजिक को बजावे लगा तो जवान कम बात बा। प्रियांशु सिंह के जरूरत नहीं के अपने से म्यूजिक अपने से में गाना बा। अब